तो इन्ना उपास तोड़ाई मना लगी रई कोयनारा लोहरा टोली, जो कि लापुंग ती बरचकी रई, और इदी गही मंजू उराँव को इदी गही उपास तोड़ाई मना लगी रई। इदी गही 21 दिन की उपास तोड़ाई इन्ना सारना एड़पा नू मना लगी रई। और इदी गही 3 दिन की उपास तोड़ाई मना लगी रई। इन्ना नम्है खुद गही धर्म रहते हुए भी नाम आदिवासी आलत होरमत भटकाउन रअदत, बिखराउन रअदत और हुरमी धर्म गही नाम बंचकत केरकत। जबकि नम्है धर्म रई, नम्है अखड़ा रई, नम्है बेचना नलना, और नम्है सरना, मसना, हुरमी चीज नम्है खुद दिम अलग रई, लेकिन फिर भी नाम हुरमी धर्म गही मंजकत केरकत। अदिन नीम ठीक नना गे इन्ना सारना एड़पन ती दवले से अगुवाई मना लगी रई। और ईर गही जो इन्ना उपास तोड़ाई मना लगी रई, ईर गही बहुत ही सुंदर तरीका से मना लगी रई। तो सबसे पहले ओन की माला उतार के एन स्वागत ननोन दगे। जय चाला आयो। जय चाला। सबसे पहले ओन की संचरी और माला उतार लगी दगे। जय चाला आयो। जय चाला। जय चाला आयो। और अपन मंजू उराँव इदी गही 3 दिन के उपवास तोड़ाई नना गे इसन बरचकी रई, दगे ताली खड़का चिआ। तो ई लेखा इसन दव लेखा नलख मना लगी रई। इसन जितना भी पोलनर एड़पा परिवार नू उपास पियास तोड़ा पोलनर या कोई दिक्कत परेशानी मनी, अद्दा खेप्पा नू नम्है सरना झंडा गड़चका के बाद बहुत सारे विपरीत आलर, गलत आलर और बहुत सारे आलोचना, निंदा, शिकायत ननू आलर, नम्है झंडा गड़ेऊ रई, नम्है पूजा रई, नम्है प्रार्थना ननू आलर, बहुत सारे नम्है आलर दिम क्रिटिसाइज नन्नर, बहुत सारे नम्है आलर दिम परेशान नन्ना गे चिओ नन्नर, अबड़ा गुट्ठिन ठीक नन्ना गे साइंस तरीका से इन्ना झंडा इजा लगी रई। और संगे संगे एन बआ चाहोन कि इन्ना ई धर्म आयो गरिन, तो कि कतना दिन के उपास मिललो से बताओ तो, का का बतालो से चाला माय? हमके बताला कि पूछे लगला, जोन दिन हम होवे लगली, से फिर कहे लगला कि तोर बहुत स्थिति खराब है, से तोय अपन बाल बच्चा लिए तोय सेवा कर, कि तोर जीवन आत्मा बहुत भटकत हे और भटक के हियाँ हुआँ तोय अंधमंधाय चलत ही, से तोय अच्छा रहबे ऐसे, और तोर ले अन्न धन सब कुछ पूर्ति होई, घर दुआर सब बाल बच्चा शांत रहबाय, और तोर ले बरखा पानी जितना भी सोच फिकिर हमरे कर पृथ्वी ने हाय फल फूल से जितना हमरे कर सवाद कर सवादी मिलत रहे, मगर सब ऐसे सवाद ने सवादी कर ऊपर में उतर जाई, कई गे मोके उपास देलक चाला माय। अपन उपास तोड़ाई में तोके का का बोललो मैं बताओ। मैं तो सरना एड़पा के नहीं जानत रहूँ, लेकिन संचरिया आयो कर अगुवाई से मैं सरना एड़पा आलो और मोर बेटी कर दुख तकलीफ कर चलते मैं संचरिया आयो गा जाए रहूँ। तो संचरिया आयो मोके कहला कि ये बेटी से चल सरना एड़पा जा, तो दुख तकलीफ सब दूर हो जाए, कही कि हम बताला खने मोय आलो और मोके तीन उपास मिललक और आए चितरंजन गुरु बाबा कर घर में आ हमर उपास तोड़ला। तो सचमुच जितना भी बरआ लक्कन होरमार गही जीवन सुख शांति से नींदा काला लगी रई और होरमार गही एड़पा नू प्रेम बसआ लगी रई, होरमार एड़पा नू अन्न धन गही बसआ लगी रई। तो ईद सरना एड़पा गही किचको शक्ति झंडा रई, इदने एदा बेद्दोन, ई शक्ति झंडा रई, ईद अलग अलग नम्है शक्ति अड्डा गही नाम गही नना की झंडा ईद चिचका रई। और इसन करम मूली गही शक्ति झंडा जो साथ हुई चिकी रई। तो ई लेखा दव से नलख मना लगी रई, इन्ना नाम होरमत मिलरअर की दव ले से अक्कुन उपास तोड़ाई गही काम ननोम, है ना? लेकिन जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो, यो उपास पियास तोड़ा लगदम। जय चाला आयो, यो उपास पियास तोड़ा लगदम। उपास तोड़ा लगदम, आशीर्वाद चिके। जय चाला। जय चाला। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। जय चाला आयो। जय चाला। जय चाला आयो। जय चाला। जय उराँव गही 21 दिन गही उपास तोड़ाई और मंजू उराँव गही 3 दिन गही उपास तोड़ाई नना लगदम।